जय जोहार संगवारी हो, त बहुत दिन के बाद आप मन ल मिलत हव। त संगवारी हो, आज हमार बारी के साफ सफाई हे संगवारी हो। त चलो संगवारी हो, बारी में आप सब ल मिलत हव मैं ह। बारी के रद्दा जावत हव, ये दे बारी मन ह, एती मोर मम्मी हवय, ये दे, ये हवय। राहेर टोरत ह संगवारी हो, ये देखव आप मन ह। ये दे राहेर। राहेर टोरत संगवारी हो। देखा संगवारी, ओतका कन टोर डाले, भांटा भी हे। एतका कन ये दे हे, वो भांटा भी हे, दे तोड़े हवा। देखा संगवारी ह, कपाट परे ती बर दे, पेड़ बहुत लंबा हे। ये दे बड़े बहुत। अउ ये दे हमर आमा हा। आमा के पेड़ हे। एकदम नान नान आमा हवय। अभी बड़े बाढ़ही हे। बड़े बाढ़ही। अभी साफ करे हन बढ़िया। अभी चल साफ करे हन पूरा बाड़ी ला। हाँ। ये दे ओती पोताई चलत हे। देखा संगवारी, बछरू बर लेगत हन। ये दे, काटत जाथे मम्मी, हाँ। ये दे, काट दी आधा ला संगवारी हो। ऐसे कांदी लुए जाथे। ऐसे कांदी लुए जाथे। कांदी ऐसे लुअत रही है ना। हाँ। ये दे, देखो, ऐसे काट। ऐसे कांदी लुए। हाँ। देखा संगवारी, उठा डरिस, अभी अउ निकालत हे कांदी मन ला। बछरू ल देख के। अच्छा, बछरू ल देख आबो जाथन। ए दे, का बनात हे ना, का बनात हे, ये तो एक्सपेरिमेंट करत हे। एक्सपेरिमेंट करत हे वह। ना, ना, का नट ले। आगी बार के। तो संगवारी हो, शाम को एकदम से झमाझम बारिश होगे हमर गांव में, देख सकथव आप मन हा। अउ आंगन के का हाल होगे हवय, बहुत सुंदर से लिपाई पोताई करके रखे रहे हन हमन त्योहार म, लेकिन पूरा मटिया मेट कर दिस भगवान हा। अउ अच्छा भी नहीं लगत हे, एकाएक बारिश होइस हवय। मौसम तो थोड़ा हल्का फुल्का खराब रहिस हे, लेकिन इतना ज़्यादा बारिश हो जाही करके हमन ला अंदाजा नहीं रहिस हवय। तो पूरा छत में जेन गेहूं मन रहिस हे, छेना मन रहिस हे, ये सब जेन पड़े रहिस हे, तो हड़बड़ी इतना ज़्यादा हो गिस हे कि काला लावं, काला छोड़व, ऐसे हो गिस हवय। तो चलो फिर चाय मैं बना के रख दे रहें बहुत टाइम से, तो देखथन चाय भी हमर काला पड़ गे हे। तो चलो पी लेथन फिर शाम के। तो संगवारी हो, शाम कन के बेरा ए, अउ मैं बनावत हवं सब्जी। तो का सब्जी बनात हवं? तो बेसन के चीला के सब्जी जेन हे बनाहूँ मैं ह खट्टा म। तो चीला ला मैं ह बना लिए हवं, साथ में प्याज, लहसुन, धनिया, टमाटर, मिर्ची, कढ़ी पत्ता अउ साथ में थोड़ा से मैं ह सरसों लिए हवं। तो चलो फिर एमन ला जेन हवय बढ़िया से मैं ह बना देथवं। अउ ये लहसुन अउ धनिया ला जेन हे ओखर पेस्ट बना ले हवं। तो चलो फिर गैस में मैं जेन हे जला लेथव गैस ला, ओखर बाद फिर रख देथव मैं ह एमा कढ़ाई ला। तो ये देखव, वो कढ़ाई ला मैं गरम होन देथव, ओखर बाद डाल देबो हम एमा तेल। तेल जैसे ही गरम होही संगवारी हो, ओमा मैं डाल दे हव सरसों के दाना ला अउ थोड़ा से कटे हुए प्याज ला डाल दिए हव। ये देखव आप मन ह, अउ एला ज़्यादा नहीं भूनना हे, बस हल्का लाल के होत ले भूनना हे। फिर एमा खड़े वाले जेन हवय मिर्च ला काट के रख लिए हव, मतलब बीच से चीरा लगाए हव। ओखर बाद कढ़ी पत्ता ला मैं डाल दिए हव अउ सब ला बढ़िया से जेन हे मैं ह भून लेथव। ये देखव आप मन ह, तो ढक्कन ला हमन ह ढक देथन, काबर कि एकर सुगंध जे रहिथे ना, ढक्कन ढके से बहुत ही अच्छा आथे। तो देखव कलर चेंज हो चुके हे एमा। तो चलो फिर एमा जेन हे मैं ह, तो देख सकथव संगवारी हो, फोरन ह बढ़िया से जेन हे कलर हो गे हवय फोरन के। तो यही प्रकार के जेन हे हमला फोरन ला करना हे। ओखर बाद में कटे हुए टमाटर ला अउ थोड़ा से धनिया के पत्ती ला डाल देथव, काबर कि थोड़ा से धनिया के पत्ती डाले से ना तुरंत में थोड़ा से अच्छा स्वाद भी आ जाथे अउ लास्ट में भी हमला थोड़ा से धनिया पत्ती भी डालना चाही। तो ये देखव, 2 से 3 मिनट तक जेन हे एला ढक्कन में ढक दिए रहे हव, तो टमाटर गलना स्टार्ट हो चुके हे संगवारी हो। ये देखव आप मन ह, फिर मैं ह लहसुन के अउ धनिया के जेन पेस्ट बना रहे हव, ओला डाल दे हवं। ओखर बाद डाल देथव मैं ह स्वाद के अनुसार नमक, अउ नमक थोड़ा से ज़्यादा डाली हव मैं ह, काबर कि खट्टा में मैं बनावत हव, एखर वजह से। फिर हल्दी पाउडर डाल दिए हव। ओखर बाद मैं ह डाल देथव लाल मिर्च के पाउडर ला, अउ एमा जेन हे ना हरा मिर्च भी डाले हव, एखर कारण जेन हे मैं ह कम मिर्च डाले हव लाल वाली। आप मन ज़्यादा पसंद करत होहा तो आप मन ज़्यादा भी डाल सकथव। ओखर बाद फिर सब ला बढ़िया से हमला भून लेना हे। तो थोड़ा थोड़ा पानी डाल के भी एला मैं भूने हव, तो बहुत अच्छा से जेन हे, ये देखव आप मन ह, मसाला ह बन के तैयार हो गए हे। ये देखो, तो जब तक मसाला नहीं भुनाए रहय, मतलब टमाटर मन ह नहीं गले रहय, तब तक स्वाद जेन हे अलग तरीका से आथे। मतलब मोला कच्चापन लगथे, तो ओकर बाद फिर मैं ह ये दे मही ला डालत हव। अउ मही थोड़ा ज़्यादा गाढ़ा हे संगवारी हो, एकर वजह से ना मैं एमा थोड़ा से पानी भी डाली हव। ओकर बाद फिर हमला थोड़ा से एला उबाल आन देना हे, काबर कि मही ह फटे के डर भी लगथे। तो ये देखव, एला थोड़ा से हमला डबकन देना हे, उबाल आन देना हे। ओकर बाद फिर हमला डालना हे। तो चीला ला जेन हे बेसन के मैं ये प्रकार से छोटे-छोटे टुकड़ा में तोड़ लिए रहे हव। तो उबाल आ चुके हे संगवारी हो, तो डाल देथन हमन ह। अउ कलर बहुत ही अच्छा से आही सब्जी के। अउ ये सब्जी जेन हे ना, गर्मी के दिन म खास तौर पे खाबे ना, तो बहुत ही अच्छा लगथे। बेसन के चीला होगे, रायता होगे, अउ इड़हर सब्जी होगे, ये जेन हे ना, गर्मी के दिन म बहुत ही स्वादिष्ट लगथे। वैसे तो ठंडा के दिन म भी लगथे, तो ठंड के दिन म भी बहुत अच्छा लगथे संगवारी हो बेसन चीला के सब्जी ह। अउ खास करके मही म जब बनथे ना, तो खाए म भी मजा आथे। तो देखव, सब्जी बन के तैयार हो चुके हे अउ रसा ला बस हमला इतने पान ही करना हे, काबर कि बाद म जेन हे ये ह गाढ़ा हो जाथे बेसन के चीला एखर सेती। तो एमा मैं ह अउ बेसन घोल के नइ डाले हव, अउ ज़्यादा गाढ़ा हो जाही ऐसे करके। तो लास्ट में मैं थोड़ा से हरा धनिया डाल देत हव, ओकर बाद फिर आप मन ला जेन हे दिखात हव। तो देखव, सब्जी जेन हे हमर ए प्रकार से बने संगवारी हो। थोड़ा से मैं टमाटर भी डाले रहे हव अउ ओकर बाद जेन हे मही डाले हव, तो बहुत ही अच्छा लगत रहिस हे सब्जी ह। तो चलो फिर निकाल के आप मन ला दिखात हव। ये देखव, तो रसा बस में ही ना लइका मन ह खा लेथे। तो कैसे लगिस हे आप मन ला बेसन चीला के सब्जी ह? तो ये देखव आप मन ह, बहुत ही अच्छा से जेन हे हमर सब्जी बन के तैयार हे संगवारी हो। तो चलो फिर रात के खाना के जेन हवय हमन ह निकाले के तैयारी करत हन। तो सब्जी ला जेन हे मैं ह प्लेट म निकाल के दिखात हव आप मन ला, अउ साथ में जेन हे दाल चावल भी बन के तैयार हे मोर। अउ आज जेन हे ना बारिश होइस हे, तो अच्छा से ये सब्जी जेन हे खाए के मजा ही कुछ और हो गे हवय, आप मन ला मैं बतात हव। तो चला फिर दाल भी बन गे हवय, तो दाल चावल सब्जी मैं निकाल के परोस देत हव संगवारी हो। अउ आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके मोला जरूर बताहव। अच्छा लगथे तो चैनल ला जो भी भाई बहिनी आथव ना, सब्सक्राइब करके जाए करो, लाइक करे करो, शेयर करे करो, अपन अनुभव मोला जरूर बताए करो। तो चलो फिर निकाल लेथन, अउ आप मन भी रात के खाना म शामिल होवा संगवारी हो। देखो कितना अच्छा से गाढ़ा हो गए हे हमर बेसन चीला के सब्जी ह। तो दाल चावल अउ सब्जी जेन हे मैं परोस देत हव। तो चलो संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।